डायरन जे कबाड़ खानन मां केतरियूं तू फजूल तखलीकूं रोज चूंडे पियो घणी ठाही। रोज भर तू शयूं पियो आछी डप उन में रही पियो आहीं। जग खां तू मता वनी विसरी एतरो भला छो नथो समझी लफ्ज बेरूह बेमसरूफ ही था सगन रूह कंहिंजो गर्म आए जान वजदा खे छुए निकती सिट सा केफ कीअं आछींदी। जान वजदा खे छुए निकती सिट सा केफ कीअं आछींदी। छो नादराक मां फुटी निकतो शहर एड़े जी छा बका हूंदी। बेखुदी न जंहिंमें सरमस्ती डात अहिड़ी कबूल छा पवंदी। वहम केड़े में वेसरा आहीं हणा हेतरी भला छाले लिख लिखा हेतरी भला छाले। हणा हेतरी भला छाले लिख लिखा हेतरी भला छाले। छो भला सिंध जे तू सान्या जी हीअं गिचीअ में अची पियो आहीं। छड हबच ही होल ए मिठड़ा तुक बंदी मझा जुड़ियो आहीं। को रसीलो न बोल ए मिठड़ा को रसीलो न बोल ए मिठड़ा थोक हेडे अरोक पियो लिखंदे भरम पंहिंजो अॻियो विञाईंदे। जो लिखियो तो घणो लिखियो आहे जे उन्ही मंझि दम को आहे। जग तंहिंखे जस पियो ॾींदो हर नई ऐं जवान पीढ़ीअ खे जस तुंहिंजो ॾस पियो ॾींदो हर नई ऐं जवान पीढ़ीअ खे जस तुंहिंजो ॾस।